प्रेम से बोली शंकर भगवान की जय। देखी लो गुरु बहना, श्रवण जी अपनी माता पिता के तीर्थ करावे लेके जात रहने। गुरु बहना लोग तीर्थ करावे लेके जात रहले। प्यास लागल रास्ता में तो उनकर माता जी आ पिताजी कहल लो कि बाबू तनी पानी पिया द। का कहलो कैलन श्रवण जी गुरु बहना लो कि पेड़ रहे वही पेड़ पर अपन टांग दिहलन कांवर आ टांग के गुरन पानी भरी। गुरु बहना लो तले राजा दशरथ जी का कहले रहले कि घोड़ा से चढ़ के आ शिकार खेले रह। गुरु बहना अब जान जाई लो कि जब पानी भरे गुलन श्रवण जी तब घड़घड़ाइल तो उनकर ई भर के हिरन पानी पियता राजा दशरथ जी के। तब शक्ति बाड़े गुरु बहना लो छोड़ले, शक्ति बार छोड़ले तो जाके लाग श्रवण जी, श्रवण जी के लागो ले गुरु बहना। तो श्रवण जी हाय राम कह के कैले। तो अब सुनले राजा दशरथ जी तो कहत करन कि भाई ई तो बुझाता कि हमरा से भारी गलती हो गई कि आदमी मार देहनी बुझाता कि हम। अब जाते रहे दौड़ल देखता रहे तो श्रवण जी तो कहता हाथ जोड़ लिहन। गुरु बहना लोग कहता रन कि हमरा के माफ कर दी, हम भारी गलती कर देनी। हम जानी है कि हिरन पानी पियता तो हम शक्ति बांध छोड़ देनी है। तो कहलन कि जा हमका माफ करी, हमार माता पिता अंधा अंधी बालो एगो प्राण मरला आ 3 गो प्राण तोहरे चलते चल जाई। हमरा माता पिता से तू गलती क्षमा माफ उहे करी लो, हम ना कर पाए। पानी ले लो हमारी माता पिता के तू पानी पिया दिया। लेके गोले गुरु बहना पानी धीरे धीरे लेके जाता रन। तो कहतारी माता जी की भाई बाबू बड़ा धीरे धीरे आवतरन आ बहुत देर करके आवतरन। चलो कोनो बात ना आवतरन न तो ले आके धीरे से अपनी माता धीरे से उनकरी माई के हाथ में धरा दी हलन। तो कहते कि बाबू हमारा के आगे जन अपने पापा के दे दो। तो उनके दिहलन तब कहलन कि बताओ तू की हवा, तू हमार श्रवण नहीं खल लागत। हमार श्रवण रहतन तो हंसते अतन बोलत अतन, तू हमार श्रवण ना हवा, तू बताव की हवा तब हम पानी पियब। कहले कि हम राजा दशरथ जी हैं, श्रवण जी के हम बाढ़ छोड़ देनी है। हम जानी कि हिरन है पानी पियता तो छोड़ देनी है तो लाग गइल है नहीं खन आ कहला है कि हमरा माता पिता के पानी पिया दिया। अब ये गुरु बहना लो विरोग में पानी नहीं खलो पियत घड़ा फेंक देता लो। घड़ा फेंक के गुरु बहना प्राण लोग को ही जाए थी हो जाता टे मर जाता लो राजा दशरथ जी के शराब दे के जा हमार तो एगो बेटा रहे तो मरते समय नजर से ना लौकल, लेकिन तोहार 4 गो बेटा बाड़े मरते समय केहू तारा संगे ना रहे। तड़प तड़प के मुँह अपना बेटन खातिर जान जी ने गुरु बहना शराब दिहले। राजा दशरथ जी बहुत टेंशन में हो गए। गुरु बहना गोइलन अपना रानी लो से पूछले, रानी लो से कहले कि देखी ना देख लो ना हम बहुत भारी गलती कर देले बानी। रानी कहलो कि बताई का बात है, बताई तबे तो हमनी के जानब जा। तो बात ये बा कि श्रवण जी के हम शक्ति बांध छोड़नी है तो लाग गइल श्रवण जी दुनिया से चली गई। कहलो कि चली कोनो बात ना, का कल जाई हनवारी जौन होखे के रहेला हो जाला, अब चिंता कैले से तो हो ही ना। तो भारी शराप दे देले बालू उनकर माता पिता। हम बहुत ये सोचतानी इस साला हम कैसे का करी।
कहलो कि ठीक बा जाए दी का करब। देखी लो गुरु बहिना रहते रहते कुछ दिन बीतल त एगो मंथरा आ गई घरे आवे जास जवन। तब का कैली कि कहली कि देख जवन राम के राज दिया था अपन लइकन के तो दिया के कहते नहीं खूब बहुत तोहरा लइका के लइकन लोग के दुख होई। तबे से चाहबू त तू राज भरत जी के मिल जाई त तार बेटा राज करे लगे न त राम के राज मिलता। त कहली कि ना ऐसा ना हम करब हमार राम हमनी के हम राम के संग ऐसा करब त हमके कहीं जगह ना मिली। त ना करबू न त जिंदगी भर तार लइका दुखे काटत चल जाए लोग को सुख ना मिली। बाप महतारी के कइल रहेला त बेटा बेटी खाला आ तू अपन बेटा बेटिन के ना करबू त मान लेतन कि ना करबू त जिंदगी भर बिना यही पते चल जाइलो तहन जन बिनो हर बात चलो के दुख हो जाई। त कहली इहो बात सही कहतारी। कहली कि ये मंथरा बतावा कैसे का होई। आ त इहे होई कि राम से दशरथ जी से कही ह कि हमरा के वचन एगो दी आ जौन लड़ाई लाग रहे त तू एगो कानी अंगुरी से अपन एका रोकले रहलू। त ओइ दिन कहलू न कि हम एगो वचन मांगब तौन जहिया देई त उहे वचनिया कहिया कि बेरा हमरा के दी। कहली ठीक बा आ कहली कि ऐसन अपन कुल रूप में गहना गुड़िया खोल खाल दी आ सुत झे हिंगने पुरान धुरान कपड़ा लता पहिर ली। कहली कि ठीक बा। अब राजा दशरथ जी अइलन अपन रूप बना के बस सुतल बाड़ी। सुतल बाड़ी त राजा दशरथ जी कहलन कि काहे सुतल बाड़ू। आ त ना बोलस त बोला भाई बतावा का बात है। आ त बात इहे बा कि हम जौन मांगब तौन आप दे देब। आ त जरूर देब काहे ना देब। कहले कि पहले पहिर ओढ़ के आवा मांगा हम काहे ना देब। गईली ये गुरु बहिना उठली पहिरली ओढ़ली गईली त कहली कि अब हम मांगा तनी बता दी हमके। आ त मांगब त कहतरन कि तू हमर प्रिय हऊ हम तोहके अपन प्राण निकाल के दे देब। त कहले बोला तब बोलली कि हमरा के इहे चाही वचन कि राम के बने क दी आ हमरा भरत के रजगद्दी दे दी। काहे कि हम इहे वचन मांगतानी। कहले राजा दशरथ जी की हाँ बताओ हम ना जानत रहनी कि हमरा घर में एगो नागिन पलाई बिया आ आगुल पे। अरे बाप रे कितना भारी तू हमरा एथी दे दिहलू हमरा पर कष्ट हम राम के कैसे कही कि तहरा के ना दियाई तहरा के गद्दी ना दियाई। अगर कह दे त राम के बहुत बेकार लग जाई हमार राम के दुख लग जाई हम कह नहीं सकत। ए गुरु बहना वही बीच में राम आ गइले कहतन कि माता काहे दुनो पापा माता पिता काहे परेशान बानी ले का बात है। त कहली कि बात इहे बा कि तू 12 बरस के लिए वनवास जा आ हमार भरत जी जौन बारन राज करिहन। त कहली कि ठीक बा माता पिता के हम काहे ना करब त रहिए का जाई का भइल बा 12 बरस वन में रह जाए फिर घरे आही के बा। कहले ना बाबू मन जाऊं कर पिताजी आ त ना पिताजी ऐसन मत करी माता के हम वचन ना निभाई बेटे कैसन। त सीता माता जब जाए लागल लो बने सीता माता कहली कि ए जी हमहू संगे चलब हम केकरा सहारे रहब।
कहले कि ठीक बा। लक्ष्मण जी कहता कि हम चलब एबे कही। सब केहू घर से चल दिया ले गेल बहिना। यही राही बेटी भेटाओ कहे कि कैसन बाप महतारी बालो कि तहन के वन में भेज देले बालो। कैसन कठिन करेज बा, इतना सांवर, इतना सुंदर शरीर बा, मोहनी मूरत बा, कैसे त्याग दिहल लो। कुछ बोलत नहीं खेले गे बहना। हम चलो चल वन में चले। प्रेम से बोली श्रवण भगवान की जय। हर हर महादेव।